कि तू तो बस गेलू जाके पर्वत पहाड़ पर, लेकिन इतना टेढ़ी मेरी रहिया है दीदी, देखला ना देवघर गेला था कि यहाँ से चले ही तो फिर निकले ही तो लगे कि वहाँ से घूम के अली फिर यहीं पहुँच गई। इसीलिए एक भक्त जाके भगवान से कहते हैं कि टेढ़ी मेरी रहिया शिवा गुरु पर्वत ऊपर पहाड़, अरे चढ़ते उतरते शिव गुरु आ पैरावा गेलो दुख। शिष्या कहते हैं भगवान से कि थोड़ा दया कर महादेव शिष्या पर। आइए भैया। तेरी मेरी रहिया शिवा गुरु पर्वत ऊपर पहाड़, तेरी मेरी रहिया शिवा गुरु पर्वत ऊपर पहाड़, चढ़ते उतरते शिवा गुरु पैरवा गेलो दुख, चढ़ते उतरते शिवा गुरु पैरवा गेलो दुख, तेरी मेरी रहिया शिवा गुरु पर्वत ऊपर पहाड़, तेरी मेरी रहिया शिवा गुरु पर्वत ऊपर पहाड़, चढ़ते उतरते शिवा गुरु पैरवा गेलो दुख, चढ़ते उतरते शिवा गुरु पैरवा गेलो दुख। जय भोले। क्या बात है दीदी, मीठा मीठा ताली लगा के भैया जी। क्या बात है भैया। कहते हैं भक्त जाके भगवान के, अरे खरवा हमारा ये हमारे गुरुजी गुरु बारू के दू, खरवा हमारा ये हमारे गुरुजी गुरु बारू के दू, ताया मांगे आईली जी गुरुजी पार्वत पहाड़, ताया मांगे आईली जी गुरुजी पार्वत पहाड़। जय हो। ताली बजा के मांगना है भगवान से दीदी, इतनी मीठा मीठा भाव में भैया भी बजाइएगा। जय हो। क्या बात है। कि दया मांगेली है तोर दुआर, दया इतना दे दो कि हम एक साथ मिल के सब प्राणी खुशी से खाएं और खुशी से जीवन बिताएं। कहती का स्वामी जी के दिहाए गुरु जी रोजी रोजगार, स्वामी जी के दिहाए गुरु जी रोजी रोजगार, हमारा के दिहाए गुरु जी सोलह हो हमारा के दिहाए गुरु जी सोलह हो। जय हो, ताली बजा के मांगना है भगवान से सुहाग अपना भगवान जी से। अरे जिया ताली बजा। और कहनी महादेव सबके तो बेटा देला ह, लेकिन हमरो बेटा देला ह त नलाई के देला ह, तनी संहार द गुरुदेव। तोर शरण में चले ही त कम से कम हमरा रहे तोरा पर ध्यान, तू रख हमर बेटा पर ध्यान। कहनी का बेटा बाजे देला हो गुरुजी ओ हा कैना बेटा बाजे देला हो गुरुजी ओ हाय नादा, बेटावा के दिहाए गुरुजी बुधिया गे, बेटावा के दिहाए गुरुजी बुधिया गे। जय हो, क्या बात है भैया हो। ताली बजा के दीदी, अरे जिया। और कहनी भगवान जी केकरा पर भरोसा करी, बेटा नदाने देला आ बेटी एगो देला है त पराया के धने देला है कि पराया घर चल जाइए। तो महादेव से कहनी का बेटी आजे देला हो गुरुजी पराया के है ना, बेटी आजे देला हो गुरुजी पराया के है ना, के कारा सुनाई गुरुजी दिलावा के बा, के कारा सुनाई गुरुजी दिलावा के बा। जय हो, अरे ताली बजा के दीदी, जय हो। अरे जिया। क्या बात है भैया जी। और अंतिम भाव हो, एकरा अंतिम लय कहल गेल ह, तनी हाथ उठा के ताली बजा के दीदी कि सगर देखली ह, लेकिन ई दीदिया ऐसन कन्हू न कंचुसनी सब देखली ह, चुपचाप बैठ के कम से कम तालियों तो बजावे दीदिया। ताली बजाना है ना, हाथ उठा के ताली बजाना है। कहनी का सखिया जे देला हो